धर्म प्रेमी बंधुओ, फिर आखदे, "जिसको राखे साइयां, मार सके ना कोए, बाल ना बांका कर सके, चाहे सब जग बैरी होए।" जिसी परमात्मा रक्खै, ओह्दा बाल बांका नहीं। बेहोशी होई, अस्पताल गे, त्र'ऊं-च'ऊं दिनें बोलेआ, बजुर्गें सुक्खन कीती, भई ठीक-ठाक जागत होई जा ते अस सत्संग करांगे। धर्म प्रेमी बंधुओ, परमात्मा ने फरियाद सुनी लेई। अज्ज ओह् बजुर्ग चली गेदे, लेकिन सानू याद ऐ कि उ'नें सुक्खन कीती दी ऐ। अज्ज उं'दी सुक्खन जेह्ड़ी उ'नें कीती दी ऐ, अस सत्संग करा दे आं। और परमात्मा अग्गें प्रार्थना करने आं कि सुक्खन अपनी मंजूर करी लै। सहायता कीती ही, ठीक-ठाक होई गे, इस करियै अपनी सुक्खन मंजूर करी लै। धर्म प्रेमी बंधुओ, संत बार-बार इ'यै समझांदे न कि जद तक एह् आत्मा जीव ऐ जेह्ड़ा, एह् परमात्मा कन्नै नेईं मिलै, एह्दी मुक्ति नेईं होंदी। केई जन्म लगदे न। आखदे जिसलै परमात्मा कन्नै गूढ़ा रिश्ता बनी जा, ते उस बेल्लै मंजल तौले तय होंदी। इक जन्म बिच परमात्मा गी मिलना बड़ा कठिन ऐ। केई जन्में दी भक्ति होऐ ते फिर उस जन्म बिच कुतै परमात्मा कन्नै मेल होंदा ऐ। जि'यां परमात्मा दा ते आत्मा दा 100 मीला दा फर्क ऐ। इक जन्म बिच 5 मील बंदा जंदा लाग्गै, 95 मील रेही जंदे न। फिर अगला जन्म होंदा, फिर 7 किलोमीटर चलदा ऐ, 7 मील जंदा ऐ, फिर 12 मील होई जंदा ऐ। फिर अगले जन्म बिच जिसलै भक्ति नेईं करदा, ते फिर मुड़ियै 5 मील घटी जंदे न। फिर जे बेरुख होई जा बंदा, ते फिर इंसान दा जामा नहीं मिलदा। ते जन्म-जन्म चंगे कर्म करदा रवै, ते जे 5-5 मील बी चलदा रवै, ते 20 बारी जन्म लै ते परमात्मा तक पुजदा। हर बार उसी इंसान दा जामा मिलदा। मरने दे बाद मुड़ी इंसान दा जामा मिलदा ऐ, फिर ओह् अपना सफर तय करदा ऐ। फिर भामें 5-5 मील गै हर जन्म बिच ओह् पुज्जै, ते 20 जन्में दे बिच ओह् परमात्मा गी मिली जंदा, 20 बारी जन्म लैने कन्नै। सारे रिश्ते गी रखदे होई परमात्मा कन्नै बी रिश्ता रक्खना। परमात्मा गी दो गल्लां प्यारियां न, इक सच्ची सरधा ते इक धर्म दा पक्ष लैना। जित्थै धर्म ऐ, उत्थै परमात्मा ऐ। सारे जीवें कन्नै रिश्ता नभांदे होई परमात्मा कन्नै गूढ़ा रिश्ता रक्खना ते धर्म उप्पर चलना। जिस बेल्लै पांडवें अश्वमेध यज्ञ कीता ते घोड़ा छोड़ेआ उ'नें। उ'नें आखेआ, "जेह्ड़ा इस अश्वा गी, घोड़े गी रोकै, साढ़े कन्नै युद्ध करै।" चाहे जिद्धरे-जिद्धरे घोड़ा फिरदा जंदा हा, जेह्ड़ा नहा रोकदा, ओह् ताइफ कबूल करी लै, हार मन्नी लै ते साढ़े जग्ग च आई जा, साढ़ी दीनता कबूल करी लै। पर जेह्ड़े भगवान दे भगत न ते धर्म पर चलदे न, ओह् करदे कुसै दी दीनता कबूल, भामें जो मर्जी। भगवान कृष्ण ने आखेआ, "जेह्ड़े धर्म पर चलदे, उं'दे कोला मिगी बी डर लगदा, ओह् में उं'दा उदास होई जन्ना, पाबंद होई जन्ना। में धर्म दा साथ दिन्ना।" दक्षिण दिशा दी तरफ इक राजा ऐ, ओह्दे कोला बड़ा खतरा ऐ, जेह्दा नांऽ राजा मूरध्वज ऐ। अर्जुन उस घोड़े कन्नै गेआ कि उस बक्खी में जन्ना, में शास्त्र विद्या च निपुण आं, में दिक्खना किन्ना कर बलशाली ओह् राजा ऐ। भगवान कृष्ण आखन लगे, "में कन्नै चलना।" अजें ओह् पिच्छें शिवर बिच हे ते घोड़ा अग्गें जा करदा हा, सैना कन्नै लग्गी दी ही। राजा मूरध्वज दा पुत्तर जेह्ड़ा तमरध्वज हा, ओह् शकार खेढन, सैर करन जंगल बिच आए दा हा। उ'न्नै दिक्खेआ घोड़े दे मत्थे पर चुनौती लिखी दी, "जेह्ड़ा इस घोड़े गी पकड़ै, ओह् महाराज युधिष्ठिर कन्नै, पांडवें कन्नै युद्ध करै।" एह् घोड़ा स्वतंत्र पूरे विश्व बिच फिरना ऐ, इसी कोई रोकी नहीं सकदा। पांडव गै सारे बड्डे योद्धा न और कोई मुकाबले दा नहीं। उ'न्नै चुनौती पढ़ी, उ'न्नै घोड़े गी पकड़ी लेआ कि क्षत्री धर्म ऐ, जेह्ड़ा कोई ललकारै युद्ध लेई, ओह्दे कन्नै युद्ध करना। उ'न्नै उस घोड़े गी पकड़ी लेआ। जेह्ड़े जनरल हे कन्नै सेनापति हे, उ'नें बड़ा रोकेआ, युद्ध शुरू होया। ओह् जेह्ड़ा तमरध्वज हा, उन्नै दो बाण मारे, सारी सेना ही मूर्छित होई। कुसै ने जाइयै सनाया सैनक ने कि घोड़ा पकड़ी लेदा तमरध्वज ने। अर्जुन ने अपना गंडीव धनुष चुक्केआ, जान लगा, भगवान गी प्रणाम कीती, "में दिक्खना केह्ड़ा योद्धा साढ़े मकाबले च आया ऐ।" उन्नै आखेआ, "एह् उ'ऐ ऐ जेह्दा मिगी खतरा लग्गा दा हा, एह् राजा मोरध्वज दा पुत्तर तमरध्वज ऐ, जिन्नै घोड़ा पकड़ेआ ऐ साढ़ा। इसी निं तूं जित्ती सकदा अर्जुन, धर्म गी तूं निं जित्ती सकदा, धर्म गी कोई निं जित्ती सकदा जेह्ड़ा धर्म पर चलदा।" अपने सारे नाते नभांदे होई ते धर्म पर चलदे होई परमात्मा ओह्दा उदास होई जंदा, नौकर होई जंदा। एह् ओह् राजा ऐ। चल, जे परीक्षा करनी ऐ, जे परीक्षा बिच एह् राजा हारी गेआ ते साढ़ी जित्त होई जाग, ते जेकर जित्ती जाग ते फिर अस एह्दे कन्नै सुलह करी लैगे, जित्ती ते सकदे नहीं। अर्जुन ने आखेआ, "ठीक ऐ।" अर्जुन ते भगवान कृष्ण साधु बनी गे। इक माया दा शेर बनाई लेआ भगवान कृष्ण ने, उसी भी डोरी लाई लेई, रस्सी फड़ी लेई ते शेर भी कन्नै कन्नै लाई लेआ। जेह्ड़ा राजा मोरध्वज हा, उन्नै इक सरां बनवाई दी ही बागै बिच, जेह्दे बिच जेह्ड़े भी संत औंदे हे जां कोई मुसाफर औंदे हे, पूरा बंदोबस्त हा खाने दा, पानी दा, सारा बंदोबस्त ओह् करदा हा। जिन्ने दिन मर्जी रहो, मुफ्त लंगर सेवा करदा हा राजा मोरध्वज, भगवान दे नां दा लंगर लाया। भगवान कृष्ण ते अर्जुन गे। पैह्ले दिन जेह्ड़ा भी कोई तीर्थी जंदा ना, ते राजा मोरध्वज आपे औंदा हा। ओह्दे कन्नै मिलियै फिर 10 दिन भामें रवै, फिर अग्गें नौकर चाकर सेवा करदे हे, इक बारी आपे मिलदा। राजा मोरध्वज आया, उन्नै पुच्छेआ, "महात्मा, तुस केह् पसंद करदे ओ, केह् खांदे ओ?" भगवान कृष्ण महात्मा बने दा आखन लगा, "एह् जेह्ड़ा मेरे कन्नै नर पक्षी शेर ऐ ना, एह् बंदे दा मास खंदा। असें वैष्णो भोजन खाना।" आखना, "कोई गल्ल नहीं।" भगवान कृष्ण स्वरूपी महात्मा बोले, आखना, "गल्ल ऐ, कोई अपना पुत्तर खुशी कन्नै मां ते बब्ब दोए आरे कन्नै चीरियै सिरा पर आरा रक्खियै ते अत्थरू बी कोई नेईं निकले, ते मेरे शेरै गी पा ते तां शेरै ने खाना। ते जे मां दे अक्खें चा अत्थरू निकली जा, पिता दे अक्खें चा अत्थरू निकली जा, ते शेरै ने मास नहीं खाना, ते असें बी रुट्टी नहीं खानी।" राजे ने आखेआ, "मी कुसै दा पुत्तर नहीं देना, मी ते तां कुसै दा पुत्तर देना जे मेरा नहीं होऐ, मेरा इक पुत्तर ऐ, मी अपना पुत्तर आरे कन्नै चीरन। महात्मा, तुसें गी भुक्खे नहीं जान देना।" भगवान कृष्ण ने आखेआ, "अपनी रानी गी ते पुच्छी लै, मां दा हक ज्यादा होंदा पुत्तर।" राजा गेआ, उन्नै रानी गी आखेआ, "रानी, दो महात्मा आए दे न, उं'दे कन्नै इक शेर ऐ, ओह् रुट्टी तां खंदे न जे कोई अपना पुत्तर आरे कन्नै चीरियै ते अक्खें चा अत्थरू बी निं निकलै ते खुशी कन्नै देऐ, तां शेरै ने खाना, तां उ'नें रुट्टी खानी, नेईं ते नेईं खंदे।" महात्मा बड़े नराले, तेज बड़ा उं'दे चेहरे पर, परमात्मा लगदे न। रानी बोली, "हे पति देव, जे तुस वचन देई आए हो, धर्म करी आए हो ओह्दे कन्नै, ते धर्म पर हारना नेईं। मैं भी अपने सीने उप्पर पत्थर धरङ, मैं भी इक बक्खी दा आरा चलांग, मैं नहीं अत्थरू कढदी। भगवान दी सेवा बिच सेवा करै दे आं, ओह्दा प्रसाद बना दा, मैं की रोआं?" महात्मा बोलेआ, भगवान कृष्ण आखा, "जागतै गी पुच्छी लैओ, ओह्दी बी मर्जी ऐ भोग लोआने दी, नेईं जे ओह् प्रसाद ऐ ओह्दा बनाना।" जागतै गी पुच्छेआ ते जागत हस्सेआ, गड़ाका मारी आखेआ, "पिता, संतें दी सेवा बिच मेरा शरीर जा करदा ऐ, मेरी आत्मा गी कोई मारी नहीं सकदा, मेरी आत्मा सुरक्षत बिच्चा निकली जानी ऐ, ते एह् शरीर बेकार ऐ, एह् कल बी मरना ते अज्ज बी मरना। संतें दी सेवा बिच जा करदा ऐ, मैं बड़ा खुश आं, जल्दी करो, मेरे पर आरा धरो।" भगवान कृष्ण बोलेआ, "राजा, जल्दी कर।" राजा मोरध्वज ने आरा चलाया, इक बक्खी रानी, इक बक्खी राजा लग्गा, पुत्तर दे सिरा पर धरेआ। चीरदे चीरदे रानी दी खब्बी अक्खी दा इक अत्थरू निकली आया, खब्बी अक्खी। अग्गू दा उन्नै संभाली लेआ, पर इक अत्थरू निकलेआ। भगवान कृष्ण बोलेआ, "राजा, मेरे शेरे ने मास नहीं खाना, तेरी रानी दी इक अक्खी दा अत्थरू निकलेआ।" रानी बोली, "राजा, हे महात्मा, इक अक्खी दा निकलेआ ना, दूई दा ते नहीं निकलेआ। एह्दे दो फाड़ होने न, सज्जी बक्खी दा अत्थरू निकलेआ, तेरा शेर सज्जी बक्खी खाई लै।" धर्म प्रेमी बंधुओ, उत्थे गै आरा रकाइयै भगवान कृष्ण ने कपड़ा सुट्टेआ ते अपनी माया कन्नै मुड़ी सराजीत करी ओड़ेआ ते प्रकट होई गेआ भगवान कृष्ण। सामने कोई महात्मा नहीं रेहा, ना शेर रेहा। अर्जुन ते भगवान कृष्ण सामने होई गे। प्रणाम कीती राजे ने, "शरणी डिग्गा, अस तेरी प्रतीक्षा करा दे हे।" राजा बड़ा खुश होया, भगवान मिली गेआ। एह् सारे जिन्ने नाते शरीर ने, इंदे कोला उप्पर नाता भगवान दा ते धर्म दा। धर्म प्रेमी बंधु, भगवान कृष्ण ने आखेआ, "मैं तेरे कोल इस करियै आया कि पांडव यज्ञ करै दे ने, अर्जुन मेरा मित्र ऐ। तू इस घोड़े गी अपने राज बिच लंघन दे अग्गें, ते तू भी यज्ञ बिच आ ते हिस्सा लै। तेरे वर्गा राजा कोई नहीं मिगी मिलेआ।" उन्हें प्रणाम कीती, "भगवान, मिगी जियां आखो, मैं इयां करां।" धर्म प्रेमी बंधुओ, इस वास्ते अस स्वार्थी, अस अपना स्वार्थ दिक्खने। माता कुंती अपने चाचे कोल पली दी ही, कुंती भोज हा राजे दा नाम, ओह्दे कोल पली दी ही। सुभाऽ दा गै बड़ी चंगी ही जेह्ड़ी पांडवें दी माता कुंती। संतें दी बड़ी सेवा करदी। राजा कुंती भोज हा जेह्ड़ा, ओह्दे कोल संत औंदे रौंह्दे। इक दिन दुर्वासा ऋषि आए दा हा, ओह् माता कुंती कुआरी ही, सेवा करा दी। बाजे बेटियें दा बड़ा लगाव होंदा, संत जंदे बड़े खुश होंदे। ओह् बी सेवा करा करदी ही। दुर्वासा ऋषि दे मनै च आया, "एह् कुड़ी बड़ी सेवा करा दी।" उन्नै ध्रोइयै ओह्दे मत्थे आह्ली बक्खी दिक्खेआ, ओह्दे कर्म बड़े ते एह्दे भाग्य च संतान न। इन्नै मेरी सेवा कीती ऐ, मैं इसी पुत्र देना, वरदान देई जन्ना, पुत्र एह्दे भाग्य च नहीं। उन्नै कुंती आखेआ, "बच्चू, मैं तुगी मैंतर दिन्ना, छे मैंतर दिन्ना तुगी। जिस बेले कदें तुगी लोड़ पेई, जे तेरे घर संतान नहीं होई, ते तू एह् मैंतर पढ़ेआं। ते जिस देवते दा नां लेइयै मैंतर पढ़गी, ओह् देवता बज्झे दा इस मैंतर दे प्रभाव कन्नै ओह् औग ते ओह्दे बिच्चा तेरा घर पुत्तर होई जाग। बड़ा बलशाली पुत्तर होग, देवतें दी संतान।" उन्नै छे मैंतर माता कुंती। महात्मा दुर्वासा ऋषि दे चली गेआ, 5-7 दिन लंघे, है ते अजें ञ्याणी ही, बचपन हा। माता कुंती ने सोचेआ, देवते मैंतरें दे पाबंद होई जान, चैक करनी ऐ भला कोई देवता औंदा ऐ। नदी पर स्नान करन गई ते सूर्य देव दा आह्वान कीता। सूर्य देव दा मैंतर पढ़ेआ, जेह्ड़े मैंतर दित्ते दा हा, ओह् पढ़ियै चौलें दे दाने सूरज आह्ली बक्खी अर्घ दित्ते ते सूर्य देवते दा मैंतर पढ़ेआ, सूरज देवता प्रकट होए। माता कुंती बड़ी डरी, आखदे, "हे सूर्य भगवान, मैं तेरा मैंतर पढ़ेआ, तू आई ऐ, पर मेरी व्यवस्था दिक्ख, जे कुआरे होंदे मेरा घर पुत्तर होया ते मेरा ब्याह कु'दे कन्नै होना, कु'न्नै मिगी ब्याहना?" ओह् आखन लगा, "अस देवते दे पाबंद आं, मैंतरें दे पाबंद आं देवते। जिस ऋषि ने मैंतर दित्ते दा ऐ, ओह् निष्फल नहीं जाना। मेरे बिच्चा तेरा घर पुत्तर हो। पर जा, इक वरदान देना, कुसै गी पता भी नहीं लग्गग होया। तुगी गर्भ भी होग, लेकिन प्रकट नहीं होग।" ओह्दा जन्म दा बी कुसै गी पता नहीं लग्गग ते जन्म बी होई जा। एह् मिगी वरदान मिले। माता कुंती चली आई। समां होया, माता कुंती दा घर पुत्र होया। समें दे मताबक माता बाहर चली गेई। जिस वेले पुत्र होया ते पुत्र गी ट्रंक विच बंद कीता अपनी इज्जत दी खातर। बड़ी स्वार्थी दुनिया ऐ, मां बी पुत्र गी त्यागी ओड़दी ऐ, ते मेरी बड़ी बेइज्जती होनी ऐ। इसी पुत्र गी मारी भी नहीं सकदी ते छोड़ा भी कुत्थै। माता कुंती ने ट्रंक लकड़ी दा लिया, ओह्दे पर माया जेह्ड़ी अच्छे वस्त्र विच बंधा ते गंगा विच रोढ़ी, दरिया च रोढ़ी। तो जिसको राखे साइयां मार सके ना कोई, बाल ना बांका कर सके, चाहे सब जग बैरी होए। जिसे भगवान रखे, भगवान लीला करे। और ट्रंक रुड़दा रुड़दा हस्तिनापुर दरिया विच, गंगा विच जा करदा हा। ते अधिरथी हा जेह्ड़ा धृतराष्ट्र दा रथ चलांदा हा, ओह् स्नान करन गेदा, ओह्दे घर संतान नहीं। उन्नै ओह् ट्रंक दिक्खेआ, पकड़ेआ, खोलेआ, बड़ा सोह्ना बिच बच्चा 1 दिन दा, बड़ा खुश होया। घर लेई आया, अपनी घरै आह्ली राधे गी दित्ता। राधे ओह्दा नांऽ हा, राधा, एह् गंगा ने सानूं पुत्तर दित्ता। उन्नै आखेआ, "कुत्थै आंदा?" उन्नै आखेआ, "मिगी कोई पता नहीं है। एह्दा मां बब्ब कौन है, कोई पहचान नहीं।" ट्रंक च रुढ़दा वाला। जिस वेले राधा ने दिक्खेआ, बड़ी खुश। उस बालक दे जन्म लैंदे गै कन्नै गी कुंडल हे, छाती पर कवच हा, तेज बड़ा हा जागता दा, सूरत दा तेज, चेहरे दी रौनक, बड़ी खुश। और धर्म प्रेमी बंधुओ, कथा बड़ी लम्मी है, मैं संक्षेप में सना करना कि जिस वेले जवान होया, सूरज भी दानी है। सूरज भगवान बड़ा दानी, सारे गी रोशनी दिंदा, गर्मी दिंदा है। और सज्जनो, जनेही धुप्प सारें पर पौनी है ना, उ'ऐ लेई धुप्प जि'नें खल्लां रेड़ी दियां न, बुरे कर्म करदे, डंगर मारदे, उं'दे पर बी उ'ऐ लेई पौनी है। कुसै दा भेदभाव नहीं करदा सूरज देव। ओह् उस बब्बा दा पुत्तर हा ते कर्ण भी बड़ा दानी हा। माता ने ओह्दा नांऽ कर्ण रखेआ, माता राधा। और जिस वेले विद्या सिक्खने दी बारी आई ते पांडवें दा शिक्षा देने आह्ला गुरु द्रोणाचार्य ओह्दे कोल गेआ अपने पिता अधिरथ गी लेइयै कि मिगी भी शिक्षा देओ शस्त्र विद्या। ते गुरु द्रोणाचार्य ने ना करी ओड़ी। उन्नै आखेआ, "इत्थै जेह्ड़े राजे दे जागत ने, में उ'नेंगी गै शिक्षा देनी, होर कुसै नहीं देई सकदा।" नहीं दित्ती शिक्षा। और धर्म प्रेमी बंधुओ, जेह्ड़ा सच्ची लगन जिस बक्खी होऐ, जिस कम्मा दा सच्चा लगाव होऐ, उद्धर बंदा जंदा ते कामयाब होई जंदा। उसी लगाव हा, मना च तड़प गै इ'यै ही कि में शस्त्र विद्या सिक्खां। उन्नै परशुराम कोला शिक्षा लेई। परशुराम विष्णु भगवान दा अवतार हे। उ'नें उसी शस्त्र विद्या सखाई। गुरु कोला विद्या ते लेई, पर झूठ मारियै लेई, में ब्राह्मण। की के क्षत्रियें गी ओह् बी विद्या ना सखांदे। इक दिन गुरु बैठे दे हे, सुत्ते दे हे ते कर्ण दी गोद विच सुत्ते दे, सरैह्ना होंदा है। ते इक कीड़ा आया, उन्नै कर्ण गी टक्क मारेआ, बड़ा खून निकलेआ। ओह् नहीं हिल्लेआ। उन्नै आखेआ, "जे में हिल्लना ते गुरु दी नींदर खराब होई जानी ऐ, पीड़ झल्ली लैनी, लेकिन गुरु दी नींदर नहीं जगाना।" खून बगदा बगदा जिसलै परशुराम दी लग्गा पिट्ठी गी, ते उन्नै झट्ट दिक्खेआ। उन्नै गुस्से च आइयै उन्नै आखेआ, "तू ब्राह्मण होई गै नहीं सकदा, सच्च दस्स तू कौन? तू झूठ मारियै विद्या सिक्खी ऐ गुरु कोला, जा तुगी शाप दिन्ना कि अंत वेलै जिसलै तुगी सर्वप्रथम विद्या दी लोड़ होग, अंत समय, उस वेलै मेरी सखाई दी विद्या तुगी भुल्ली जा।" और परशुराम ने ऐसी विद्या सखाई दी, विष्णु दा अवतार है, तृतीया युग दे। कर्ण बड़ा योद्धा। इक दिन रथ पर चढ़े दा जा दा, इक ब्रह्म ऋषि जंगल विच ते कर्ण शिकार खेडन गेदा। ओह्दा गवा दा बच्छा रस्ते विच आई गेआ, कर्ण ने उप्परे रथ टंगाई। रथ दे घोड़े नेईं रुके, जानियै नेईं टंगाया, घोड़े नेईं रुके, ओह् बच्छा मरी गेआ। महात्मा अंदरा निकलेआ, उन्नै आखेआ, "राजे, लोकें गी बड़ा अहंकार होंदा ऐ, एह् निं दिखदे कुसै जीव दी हत्या होआ दी ऐ। तूं मेरे इस गऊ दे बछड़े गी मारेआ ऐ, जा तुगी बड़ा अहंकार ऐ। एह् धरती मां च जिस बेल्लै तुगी सर्वप्रथम शास्त्र विद्या गी लड़ा दा होगा, ते उस बेल्लै तेरा रथ जमीना च फसी जाग ते दुश्मन दे हत्थां मरी जागा।" साफ देई। दो शाप कर्ण गी लग्गे। जिस बेल्लै रंग स्थली सजी, भीष्म पितामह ने सारें दी विद्या गी परखना हा ते सारें गी बुलाया। गुरु द्रोणाचार्य ने सर्वश्रेष्ठ धनुर्धर अर्जुन गी घोषित कीता ते कर्ण मैदान च आई गेआ। उन्नै आखेआ, "में केह्ड़ा बाण एह्दे कोला घट्ट चलाई सकना? मेरे कोल एह्दे कोला बी बद्ध विद्या ऐ, मकाबला होई जाग।" उस बेल्लै माता कुंती ने दिक्खेआ, एह् पुत्तर मेरा ऐ, कन्नै कुंडल दिक्खे ना पेदे, कुदरती कुंडल, बनावटी नेईं, मासा दे कुंडल हे, जेह्ड़े जन्म लैंदे कन्नै गै पेदे आए दे, सूर्य देव दी नशानी। ते छाती पर कवच हा, ओह् कवच रौंह्दा हा, कन्नै गी कुंडल रौंह्दे, ते कर्ण गी कोई बी मारी नेईं सकदा, ओह् अजर अमर हा। माता कुंती ने पन्छानी लेआ कि एह् मेरा पुत्तर ऐ, इसी में जन्म दित्ते दा, एड्डा बड्डा योद्धा होए दा ऐ, अधरथी दा पाले दा ऐ, माता राधिका। गुरु द्रोणाचार्य बोले, उन्नै आखेआ, "एह् जेह्ड़े राजकुमार न, उं'दी रंग स्थली ऐ, उं'दी परीक्षा होआ दी ऐ। तेरा केह्ड़ा गोत्र ऐ? अपनी माता दा नांऽ सना, पिता दा नांऽ सना।" तुगी अपने माऊ बब्बा दा नेईं पता, रुढ़दा गंगा बिचा पकड़े दा ऐ। तू इस रंग स्थली विच हिस्सा नेईं लेई सकदा, तू सूत ही। माता कुंती दे अक्खें च अत्थरू आई गे कि मेरे पुत्तरै दी इन्नी इंसल्ट होआ दी, जे बोलनी आं ते मेरे जवान पुत्तर पंज पांडव सामने न, भीमसेन ते नकुल सहदेव ते अर्जुन, ते मेरी किन्नी इंसल्ट होग। एह् कुआरे पुत्तर ऐ? नेईं बोली मां। धर्म प्रेमी बंधु, बंदा बड़ा स्वार्थी ऐ, अपने स्वार्थ लेई पाप बड़ा, धर्म गी छोड़ी। और जिस वेले मैदाने जंग दे विच कर्ण वीर गति गी प्राप्त होई गेआ, भगवान कृष्ण सारें गी श्रद्धांजलि दिया करदे हे, तिलांजलि दिया करदे हे कि इंदा स्वर्गें च वास होऐ, सारें दी करा करदे हे मुक्ति। ते भगवान कृष्ण माता कुंती गी आखदे, "दिक्ख, तेरा कोई रेही ते नहीं गेआ, जिदे नां दी अंजलि देनी ऐ, चूटी देनी ऐ, ओह्दा नां लैना ऐ।" सारें दा नां लेआ पांडवें दा, ते ओह्दा नां नहीं लै, फिर भी नहीं ले। भगवान कृष्ण आखन लगा, "बुआ, जे कोई रेही गेआ तेरा, ओह्दी गति नहीं होनी, जेह्ड़े मैदाने जंग च मरे।" जानदा हा ना उस गल्ल गी। माता कुंती फिर अक्खें च अत्थरू आए, रोई पेई, "कृष्ण, कर्ण दे नां दी नहीं देनी।" युधिष्ठिर बोलेआ, "मां, तू उस बेले मिगी दसनी है कि कर्ण मेरा बड्डा भ्रा ऐ ते मैं इसी राज देई ओड़दा, एह् युद्ध करी ओड़दा। तू छपाई रखेआ ते बड्डे भ्रा दी मौत साढ़े कोला कराई, तू असें मारेआ उसी, सानू किन्ना पाप लग्गग। जा, अज्ज कोला लग्गियै नारी जाति गी शाप दिन्ना, कोई भी गल्ल अपने दिलै च नहीं रखी सकग, सारी प्रगट।" धर्मराज युधिष्ठिर ने शाप दित्ता। धर्म प्रेमी बंधु, संसार स्वार्थी। कोई गुरु अपने शिष्य गी शिक्षा दिया करदा, "बच्चू, सारे धर्म दा पालन करना, बाल बच्चा भी पालना ते धर्म पर भी चलना, ते परमात्मा कन्नै गूढ़ा रिश्ता रखना। चाहे सारे रिश्ते तोड़ने पौन ते धर्म बची जा ते भगवान बची जा ते टुट्टी जान, ते चिंता नहीं करनी। भगवान कन्नू नाता नहीं टुट्टे ते धर्म कन्नू नहीं टुट्टे ते कुछ नहीं गया।" गुरु शिक्षा देगा। ते शिष्य आखा दा, "महाराज, मां मां होंदी ऐ, घरै आह्ली घरै आह्ली होंदी ऐ। इन्ना प्रेम होंदा ऐ, त्यागी सकदा बंदा? उन्नै आखेआ, "में कदूं आखा दा त्यागने आह्ला?" बच्चे दा पालन पोशन करना, घरै आह्ली गी खर्चा देना, सारा कम्म चलाना ते भगवान कन्नै नाता गूढ़ा रक्खना, धर्म गी नेईं छोड़ना। ते जे धर्म छुड़कै ते फिर सारे छुड़की जान, इक धर्म नेईं छुड़कै। गुरु बोलेआ, आखन लगा, "इन्ने सिद्धे चाल्ली मन्नना ऐ सिद्धा।" मन दा बड़ा सरल सुभाऽ दा हा। गुरु चांह्दा हा एह्दा किश बनी जाए, इसी असली ज्ञान होई जा, परमात्मा कन्नै प्रेम होई जा। उन्नै आखेआ, "मां दा बी बड़ा गैह्रा नाता ऐ, पर भगवान कोला ज्यादा नेईं।" आखदा, "मां मेरी ते रुट्टी निं खंदी, जिन्ना मी निं दिन्ना, राह् दिखदी रौंह्दी ऐ।" अच्छा, ते घरै आह्ली? उन्नै आखेआ, "ओह् बी निं खंदी।" उन्नै आखेआ, "तुगी अज्ज इक मंत्र सखाना, तेरे सुआस पताल चली जाङन, सुआस पताल चली जाङन, मोए दा लब्भगा तूं। मी दिक्खना पैह्लें रुट्टी कु'न खंदा ते कु'न नेईं खंदा। पर जाइयै मंत्र पढ़ेआं, तेरे सुआस पताल चढ़ी जाने ने, तूं मरण स्थिति बिच होई जाना ऐ। उस बेल्लै मरने कोला पैह्लें अपनी मां गी सनाया भई इन्ना चिर मेरा संस्कार नेईं करेओ जिन्ना चिर गुरु नेईं आए।" ठीक ऐ। गेआ घर जाइयै आखन लगा, "मां, मेरा दिल घटा दा ऐ, इ'यां लग्गा दा जि'यां मिगी अटैक होई जाना।" ओह् आखन लगी, "पुत्तर, तुगी अटैक की होऐ? ओह् टैस्ट करना।" थोड़े चिरै बाद उन्नै सुआस पताल चाढ़ी ले। सुआस पताल चढ़ियै द'ऊं दिनें बी लैती सकदे न। मोए दा लभदा बंदा, सुआस आंदे नेईं, हरकत बंद होई जंदी ऐ, सुआस पताल सिरै चढ़ी जंदे। इक किरिया होंदी, उन्नै सुआस पताल चाढ़े। बस जिसलै मरण गोश्त होई गेआ, रौला पेई गेआ, "मरी गेआ, मरी गेआ", म्हल्ला कट्ठा होई गेआ, मां रोन लगी पेई। सारे त्यारी करी ते, "जाओ, समान लेई आओ बजारा, इसी बाहर लेना है।" मां आखन लगी, "अज्ज सवेरे दियां गल्लां गै नेहियां करा दा हा कि अज्ज इ'यां सेही होंदा जि'यां में मरी जाना, एह्दे कोला सच्च होआ दा हा, मरी गेआ। पर इक गल्ल आखी ऐ कि इन्ना चिर संस्कार नहीं करेओ जिन्ना चिर मेरा गुरु नहीं आया। एह्दे गुरु गी सद्दी आनो, फिर इसी संस्कार करो।" गुरु गी बुलाया। मां बी ते घरै आह्ली चरणें डिग्गी पेई गुरु दी, "गुरु, असेंगी विश्वास ऐ तू पूर्ण गुरु ऐ, तू चाहे ते भगवान अग्गें प्रार्थना करे, मेरा पुत्तर जींदा हो, मेरे पुत्तरै गी जींदा कर, बच्चे निक्के न।" गुरु आखन लगा, "मां, कोई गल्ल नहीं, चलदा की करा दी ऐ, हुणे जींदा करी देना।" उन्नै आखेआ, "मां, एह्दी जगह दूआ बंदे गी मरने पौना।" मां बी बरलाप करा दी ही ना, "मी बुड्ढी आं, मी मरी जंदी, मेरा पुत्तर जुआन, बच्चे पाली लैंदा, एह् जींदा रौंह्दा, मी ते अग्गें गै वृद्ध अवस्था दी ही। हे परमात्मा, मी मरी जंदी, बरलाप करा दी।" घरै आह्ली आखा दी, "मी मरी जंदी, एह् बच्चे पाली लैंदा, में जनानी मुहानी आं, मी कि'यां पालने?" ओह् बी रोई रोई बरलाप करा दी। गुरु ने मां गी आखेआ, "मां, एह्दी जगह तू मरी जा, जि'यां तू आखा करनी बरलाप बिच, इ'यां गै होई जाग।" लेई आओ दुद्ध, इक गलास दुद्ध आंदा। गुरु ने ओह्दी बक्खी दिक्खेआ, मंत्र पढ़ेआ, उन्नै आखेआ, "मां, तली पर जल धर ते संकल्प कर कि एह्दी मौत दी जगह मी मरी जां ते मेरी उम्र इसी लग्गी जा ते एह् जींदा होई जा, ते जल धरती बी छोड़ी ओड़ ते दुद्ध पी ओड़, तेरा पुत्तर जींदा होई जाना, तू मरी जाना।" ते मां दा रोना बंद होई गेआ, मां गलास नहीं भरदी दुद्धा। आखदी, "महात्मा जी, गुरुदेव, चलो हून में जेह्ड़ा मरी गेआ, मरी गेआ।" नहीं पीता दुद्ध। गुरु ने फिर घरै आह्ली गी पकड़ेआ, उन्नै आखेआ, "तू पी लै, तू मी बरलाप करा करनी ही, मी मरी जंदी, एह् जींदा रौंह्दा ते बच्चे पाली लैंदा, में जनानी मुहानी ने कि'यां पालने, तू पी लै दुद्ध।" ओह् बी निं पियै दी दुद्ध। मां बोली, आखा दी, "गुरु जी, तुस जानी जानो, तुं'दा केह्ड़ा कोई ऐ, तुस पी ओड़ो दुद्ध।" गुरु ने दुद्ध पीता, दुद्धा च ते कक्ख ना हा, ते उसी आखेआ, "भई अपने सुआस पुट्ठा मंत्र पढ़ ते ढाली लै थल्लै।" ओह् बी उट्ठियै बेही। आखन लगा, "दिक्खी लेआ मां ते घरै आह्ली बी?" उन्नै आखेआ, "दिक्खी लेआ।" उन्नै आखेआ, "हून परमात्मा दा रिश्ता गूढ़ा ऐ जां इं'दा रिश्ता गूढ़ा ऐ?" उन्नै आखेआ, "परमात्मा दा रिश्ता।" किन्ने दिन बंदा रुट्टी नहीं खाग मरने बाद, सारा किश चंगा होई जंदा, भुल्ली जंदा, ओह्दा नांऽ बी भुल्ली जंदा, ओह्दा सराध बी भुल्ली जंदा, ओह् कीता ते कीता, नहीं कीता ते नहीं कीता। क्या बात है। धर्म प्रेमी बंधुओ, इस वास्तै धर्म गी रक्खना ते परमात्मा गी रक्खना ते नाते गी सारे रक्खने, उं'दा पालन पोषण करना धर्म। जो नेईं करचै तां बी परमात्मा नेईं मिलदा। ते परमात्मा दा सिमरन बी करना, दो गल्लां। बोलो श्री राम जय। इक बारी अर्जुन बोले, आखने, "भगवान विष्णु, तुस परमात्मा दा अवतार ओ, विष्णु दा अवतार ओ, तुसें अपनी माया निं कोई दस्सी। तुस मेरे मित्र बी आओ ते रिश्तेदार बी आओ।" की के भगवान कृष्ण दी भैन बी ब्याही दी अर्जुन ने, मित्री ते पैह्ला ही। ते भगवान कृष्ण करदा, "चल अज्ज गै दस्सी लैना, चल शनान करी औचै।" द्रौपदी गी आखेआ, "तूं रुट्टी बना ते अस न्हाई आ।" भगवान कृष्ण अर्जुन गी आखन लगे, "तूं माया दिक्खनी ऐ?" आखदा, "हां, दिक्खनी।" उन्नै आखेआ, "विश्वरूपी मार, ते साह् कोह्दा लम्मा?" उन्नै आखेआ, फिर उन्नै आखेआ, "जेह्ड़ा मता चिर पानियै च र'वै, जेह्ड़ा मगरा निकलै ना, ओह् जेह्ड़ा पैह्ला निकले दा, उसी चंड इक मारनी।" आखदा, "ठीक ऐ।" भगवान बी कदें कुसै कन्नै ज्यादा र'वै ना ते ओह्दा कदर निं रौंह्दा, उसी यार गै समझदा। अर्जुन बी केह्ड़ा कदर करदा हा, उसी रिश्तेदार समझदा। अर्जुन ने बिजलुब्बी मारी, उन्नै बी मारी। अर्जुन दा साह् कढोया जिसलै ते पानियै दे मूंह बाहर कड्ढना, ओह् नदी, ना ओह् देश, ना भगवान कृष्ण। बाहर मूंह कड्ढी ते बैठा, उसी लब्भै कोई नहीं। नंग मनंगा, जेह्ड़े टल्ले खोले दे, ओह् उत्थै है नहीं, नदी गै नहीं। उसी सारी यादाश्त भुल्ली गेई, जि'यां नमां जन्म होई गेआ। नमां जन्म होई गेआ ते पिछला जन्म भुल्ली गेआ। ते ऐसा अर्जुन गी लग्गेआ, "में कु'न आं? मेरा कोई बी नहीं।" बस इ'यै लग्गेआ कि में नंगा, कल्ला। आस्सै पास्सै दिखदा ऐ ते दिखदा ऐ ते इक बड़ी भीड़, बाजे बजदे आवा दे, ढोल नगाड़े बज्जा दे। अग्गें अग्गें इक हाथी चला दा, उन्नै फुल्लें दी माला चुक्की दी, हार इक सुंडा पर चुक्के दा ते आवा करदा। ओह् सिद्धा ओह्दी बक्खी आई। उन्नै आया ते उन्नै अर्जुन दे गला च हार पाई। सारे जय जयकार करी ओड़ी, पुच्छेआ, "तूं कौन है?" आखा दा, "में अर्जुन आं।" उन्नै आखेआ, "तूं साढ़ा राजा होया।" उन्नै आखेआ, "कि'यां?" उन्नै आखेआ, "साढ़ा राजा मरी गेदा ऐ ते साढ़े शैह्र च एह् असूल ऐ कि हाथियै गी शंगारना, पूजा करना ते पूजा करियै हाथियै गी हार देना, जेह्दे गलै बिच पा उसी राजा मन्नी लैना, तूं राजा बनी जा।" पालकी नुआई, उसी नुहालेआ धुआलेआ, राजगद्दी पर बठाया। अर्जुन बड़ा खुश होया। अर्जुन गी कोई पता नहीं, मेरे पंज भ्राऽ बी हैन, द्रौपदी बी है, कोई ख्याल नहीं उसी, कोई याद नहीं। भगवान ने भुलाई ओड़े दा सारा। उसी पुच्छेआ, "अर्जुन, तूं ब्याह कीते दा?" आखा, "नहीं, मेरा कोई नहीं है।" उ'नें आखेआ, "ब्याह करना?" आखा, "ब्याह ते करना।" उ'नें ब्याह कीता। जेह्ड़ी रानी ही, ओह् बी चंगी थ्होई। 2 साल राज करदे होई आ, ओह्दे घर दो पुत्तर होए। जिसलै दो पुत्तर होए ते रानी मरी गेई। रानी मरी गेई ते जेह्ड़ा तरखान आया, पेड़ बनानी ही ना, ओह् दो पेड़ां बना। अर्जुन ने पुच्छेआ, "दूई पेड़ कोह्दी ऐ? एह् कैह्ली बना दे ओ?" उ'नें आखेआ, "राजा, साढ़े देश बिच एह् कनून ऐ कि जे राजा मरी जा ते रानी गी कन्नै जींदे फूकी ओड़ना, ओह् सती होई जंदी कन्नै राजे दे। ते जे रानी मरी जा ते राजा सती होई जंदा।" अर्जुन आखन लगा, "भाई, रानियां सती होंदियां, राजे थोड़े होंदे सती।" उन्नै आखेआ, "नेईं होंदे, जित्थै नेईं होंदे, उत्थै राजपाट पुत्तरे गी दिंदे। साढ़ा सूल ऐ कि गणपत पूजियै ते हाथी दी माला देनी, जेह्दे गले च पा उसी राजा बनाई ओड़ना। साढ़े अपने कनून न।" ते उन्नै आखेआ, "फिर जे नेईं कोई मरना चाह ते?" उन्नै आखेआ, "नेईं मरना चाह, बदो बदी चुक्की सुट्टी ओड़ने, झाली रानी कन्नै फूकी ओड़ने।" अर्जुन लगा आखन, "हून जान दे, कोई नहीं कुसै कन्नै मरदा, स्वार्थी संसार।" आखना, "फिर इ'यां कम्म करो, पेड़ नहीं दूई बनाओ।" उन्नै आखेआ, "की?" उन्नै आखेआ, "में खुशी कन्नै रानी दे कन्नै चलना, इसी पेड़ा पर पाई लैओ ते में कन्नै चलना।" जिसलै इसी चिखा पर छोड़गे ते अग्ग लागे, ते में आपे अग्ग लांग ते चिखा पर पेई जांग, रानी कन्नै सड़ी जांग।" उ'नें आखेआ, "एह्दा मतलब तेरा रानी कन्नै बड़ा प्रेम ऐ।" आखा दा, मनै च सोचेआ कि जे पेड़ा पाई लेआ ते नट्ठन निं होना, पैदल जा दा हून खु'ल्ला, जे दाऽ लग्गा ते इं'दे कोला नस्सी जा, जा दा थां खु'ल्ला। जिसलै कि एह् चाली बड़ी बड्डी बनाई दी, ते राजे ने बी सड़ना, रानी ने बी सड़ना, ते नस्सन कुत्थै होऐ, इन्नी भीड़ ऐ। अर्जुन बोले, आखना, "गल्ल सुनो, इ'यां कम्म करो यार, में शनान करना।" उ'नें आखेआ, "शनान तुगी साबनै कन्नै जि'यां रानी गी कराया, इ'यां तुगी बी कराई आंदा ऐ। नुहाली धुआली आंदा, जिसलै राजा सड़दा ते उसी बी नुहालना धुआलना। जि'यां रानी गी नुहाली आंदा, इ'यां तुगी नुहाली आंदा, हून कनेहा न्हौना तूं?" आखना, "मेरा मन ऐ खु'ल्ले पानियै च न्हावां।" मनै च सोचेआ कि दरेआ च न्हौना, नदी बड़ी डूंह्गी ऐ, ओह्दे च जाइयै ते डुब्बियै मरी जन्ना, अग्गी च सड़ियै मरे दे सेक बड़ा लग्गना ते पानियै च डुब्बियै मरी। ओह् आखदे, "न्हाई लै।" सपाही कन्नै गे, कंढै खड़ोते। अर्जुन पानियै च बड़ेआ ते बदो बदी डूंह्गे पानियै च जा, जित्थै पानी दा प्रभाव बड़ा हा, बड़े जोर आह्ला बगै करदा हा। सपाही आखा करदे, "राजा, अग्गें निं जायां, पानी बड़ा रोड़ू ऐ ते डूंह्गा ऐ, डुब्बी जागा।" ओह् निं मुड़ेआ, डूंह्गे पानियै च गेआ ते मनै च विचार आया, चलुब्बी मारनी ऐ ते बिच्चो बिच्च जाइयै पार लंघी जाना दूई बक्खी, अग्गूं नस्सी जाना। एह् ते कंढै खड़ोते दिखदे रौह्न। मारी चलुब्बी अर्जुन ने डूंह्गे पानी च जाइयै, मूंह निं बाहर कढदा, परले कंढे दा गी धुस्स दित्ते ते जद्दा पानियै दे बिच्चे बिच्चे जिसलै बड़ा साह् कढोआ ते बाहर मूंह कड्ढेआ। कड्ढना गै हा जदूं साह् मुक्की गेआ। जिसलै बाहर मूंह कड्ढेआ, दिक्खेआ आस्सै पास्सै, ना उत्थै सपाही, ना चिखा, इ'यां जि'यां सपना टुट्टी जंदा ऐ, उत्थै कक्ख नेईं ऐ। ध्रोइयै दिखदा ते भगवान कृष्ण ने उत्थै मूंह बाहर कड्ढेआ। भगवान कृष्ण आया कोल, उन्नै मूंहै पर चड्ड मारी जोरै दी, आखा, "तेरा साह् कक्ख निं?" अर्जुन आखा, "साह् कक्ख निं, मेरे दो पुत्तर 2 साल राज करी जान।" अर्जुन नहीं बोला, अर्जुन हत्थ जोड़े दे ते रोआ करदा हा। ते भगवान कृष्ण पुछदा, "तुगी होया केह् ऐ?" उन्नै आखेआ, "भगवान, केह् दस्सां?" उन्नै आखेआ, "केह् दस्सना ऐ? कोई निं कुसै कन्नै मनदा। और तेरे दो पुत्तर रेही गे, तेरी रानी मरी गेई, तू राजा ते बनी गेआ, ते अग्गी च सड़ने कोला डरदा, पानियै च डुब्बियै मरै करना। इ'यै रिश्ते न, इन्ना गै प्रेम ऐ रानी कन्नै।" आइयै बाहर भगवान आखदा, "एह् मेरी माया ऐ।" जि'यां सपना ना, सपने च रिश्ते बनदे, सपने च रिश्ते बनदे न और टुट्टी जंदे, बडलै कोई रिश्ता नहीं होंदा। इ'यां गै एह् जेह्ड़े अज्ज रिश्ते बने दे न, दिनें जागदे, एह् बी सपना। जि'यां ओह् सपना ऐ, इ'यां गै एह् सपना, एह् सपना थोह्ड़ा लम्मा ऐ, एह् बी टुट्टी जाना ऐ, ते रातीं आह्ला उस्सै बेल्लै टुट्टी जंदा। ओह् मिसाल ऐ। अर्जुन, भगवान दा त्याग नहीं करना ते धर्म दा त्याग नहीं करना, सारे रिश्ते टुट्टी जाने, मेरी शिक्षा ऐ। सारे रिश्ते निभांदे होई परमात्मा कन्नै गूढ़ा रिश्ता बनाना, रोज उसी सिमरना, तूं गै मेरा अपना तन, मन, धन सब कुछ ओह्दा अर्पण करी ओड़ना। मी ना पुन्न जानदा, ना पाप जानदा, मेरे कोला जो कुछ करवाना ऐ, भगवान, मी तेरी शरण च आं, ओह् तेरा जुम्मा ऐ, मिगी सिद्धा रस्ता ला। भगवान दी होई गल्ल। विद्या पढ़ियै ज्ञान, ज्ञान दा उप्पर चलना बड़ा कठिन। बोलो।